धीमहि ब्रह्मा पुनातु। ॐ मतो देवावन्तु न यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः विष्णुरमे त्रेधानि दधे पदं समूढमस्य पाकुं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यते यतो व्रतानि पश्पशे इन्द्रस्य युज्यसखा तद्विष्णो परमं पदं सदा पश्यन्ति सूरयः विभीव चक्षुरातरं तद्विप्रासो विपन्यवो जाग्रुवाकुं सस्समिन्धते विष्णोर्यत्परमं पदम्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। यमा सन्न इन्द्रो बृहस्पतिः सन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ दक्षञ्जोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातुभेषजं तन्नो अस्तद्विपदे शान्ति शान्तिः। ॐ दुर्गा नित्यपुष्टां गरीषिणी